बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मूं सर चे कम दे acute coronary syndrome nan disease da मूं सर acute coronary syndrome मूं सर सदावई. Acute coronary syndrome is a condition where the blood supply to the heart muscle is suddenly blocked. So the heart का muscles di masara heart से di masara थोड़ा तो drop on da masara heart ठीक था. और द हार्ट ची कम मसल्स दी मासारा ठीक था. अगर से कई कंट्रैक्शन कई मासारा से कई कंट्रैक्शन कई मासारा उस दा कंट्रैक्शन मासारा से चल उशो दी हार्ट मसल ची कम दी मासारा से चलो को दी हार्ट मसल ता सराजी ब्लड राजी और ब्लड के होता सराजी ऑक्सीजन राजी सराजी O2 उस दी हार्ट मसल ता से चलो शो O2 सप्लाई बंद शो होता बंदश होता O2 सप्लाई होता बंदश हुआ नो दी तब हम सो मसल चे कम कार की अगमा सारा का कार फ्री symptoms of this which occur due to the partial or total blockage of the coronary artery. पूरा दामा सारा coronary artery ठीक था. decrease flake formation start शो flake formation start शो दामा सारा completely blockage शो 100% ठीक था. यो बले आर्टरी दा आगे या पार्शियली वसिंगा ब्लॉक की ये मोर देन 75% ब्लॉकेज रहा है सोना मोर देन 75% ठीक था. मासरा चिकम दे सिम्टम द कल शुक्की की कल चे मासरा द आर्टरी चिकम दा कम चे द हार्ट मसल दा ब्लड सप्लाई की दा मासरा से चलो शो मोर देन 75% ब्लॉक शो नो ब्या मासरा साइन सिम्टम स्टार्ट शी दा गई ठीक था. काजिंग माइकार्डियल इस्कीमिया या चिकम दे गोरा इस्कीमिया मासरा वली आकर की जका चिकम द हार्ट सेल्स दी आगे ता अगर स्टार्वेशन कंडीशन तलाश आगे ता ऑक्सीजन सप्लाई नहीं की सो नहीं की ऑक्सीजन सप्लाई वद नहीं की और जो सेल ता सप्लाई नहीं की आगे मासरा से चल की डेथ पाकर की सबा कर की मासरा आगे मासरा आगे डेथ आकर की ठीक था. रुम्बी हो बाकी इन्फेक्शन से तो वो मासरा फॉर लॉन्ग टाइम बिंग अगता से चलो शो ऑक्सीजन सप्लाई मिलो नशवा ऑक्सीजन सप्लाई हुआ था मिलो नशवा और दी कि मासर इरिवर्सिबल चेंजेस रहा है नवदी वो भी मासर से इन्फेक्टेड एरिया इन्फेक्ट पशा एरिया. द ब्लॉकेज कैन बी सडन द ब्लॉकेज सडन हम की दीशी एंड कंप्लीट हम मासर की दीशी और इट कैन कम एंड गो रातलीम शी और तलीम शी ठीक था. क्लॉट ब्रेक ओपन एंड देन द क्लॉट अगेन मच शी बेरीगी ब्या चिकम दी जूड़ी ठीक था. आप फूड बांधे डिपेंड की पनूर सीजनों बांधे डिपेंड कर सही था. हाँ वो दागे सिम्टम्स मासरा सिदी मासरा सिम्टम्स है मासरा सिदी एक मासरा राजी चेस्ट पेन ठीक था और डिस्कम्फर्ट पर के मासरा रात लीशी विच में इन्वॉल्व प्रेशर टाइटनेस और फुलनेस दासी की चवे दी सीनी और चापा ठहराते हो यार चेस्ट वाले चाहते लेला ठीक था करा नदासी टाइप फीलिंग होता की पेन एंड डिस्कम्फर्ट इन वन और बोथ आर्म्स इदासी कम दे दा पायोलास पांदी या पद्मोलास पानी ची कम दे देता पेन फील की दा जा जबड़ा अधिक होता पेन फील की नेक बैक एंड स्टमक दा दे सेट और स्टमक रीजन ची कम दे दा मासरा बल मासरा से की दीशी शॉर्टनेस ऑफ ब्रेथ सालंडी शान होता की दी ठीक था. फीलिंग डेजी एंड लाइट हेडेड लाइट सर पे दास हल्का हल्का की गिरा तावी और डीजी फील को ठीक था करा ठीक था. डीजी मतलब दास से उतरी दी निशी ठीक था दास फीलिंग तथा की नाजिया उल्टे वर्जी हो गई ना ठीक था. स्वेटिंग डेरा ज़्यादा क्वालिटी ठीक था. खादाम सिंह डायग्नोस को a blood test can show evidence that a heart cell are dying. Your blood test चिकम दे simply आगे के मुंगो गुरु कार्डिक स्पेसिफिक ट्रोपोनिन लेवल पर क्यों गुरु ना आगा माता कहीं चेसे चल ले ट्रोपोनिन आगा शीज दी आगा इंजाइम दी चे only कल हार्ट तदा प्रॉब्लम राशि आगा टाइम की रिलीज की अगे नमक की मासर था न रिलीज की ठीक था. हाँ इंजाइम दी आओ कार्डिक ट्रोपोनिन चिकम दी दामा सारा इंजाइम दी TNT अब बमुना बमरात ठीक आ कारांगी दी मुसरा दाम चे कल बमुना क्लाशी अगे ना पास मासर का
دا ریلیز کیږي both TNT and TNI ٹھیک دا are highly sensitive and specific C marker of the cardiac دا C marker دی څنګه چې په مارکر باندې زه پوینټ لګوم او ما ته پته لګي چې دا هایلایټ کوم دا کرانګي دا کارډیک چې کوم مسله دا هایلایټ کوي ما سره cardiac injury serum level start to rise with a 3 hour post MI او serum level چې کوم دی په serum level کې ما سره دا خيږي post MI دا MI نه پس myocardial infarction د تو شو هغه نه 3 غنټې بعد په ما سره خيږي and may persistent او ما سره پاتې کیږي up to 7 to 14 days او 7 to 14 days پورې ودا ما سره high صحیح دا cardiac troponin زیاده the advantageous for the diagnosis of late MI the advantage دا چې ماته د MI بعد کې پته لګي لکه 14 دن 14 دن پورې خدا high وی کنه نو کاغی کې زه او کوم نو ماته پته ولګي چې د MI شوی ځکه چې دا ما سره په MI کې رول دا انزایم دغرانګي ان electrocardiogram ECG or EKG چې کوم دي باندې موږ سره پته لګي an acute coronary syndrome by measuring the heart electrical activity چې د heart electrical activity زه دا کوم پته لګوم نو هغه کې هم ما سره پته لګي electrical activity نه چې دا څه شوی acute coronary syndrome وتا شوی ٹھیک ده ګوره دا اوس ګوره دا ما سره myocardial infarction هغه ECG دا ما سره ټوم لایک اپیرنس ورکړي د قبر په شان ته دا قبر هغه دغه شانتي کې اپیرنس ورکړي بل پدې کې وګوره ST elevation دی سری پکې ST سیګمنټ چې کم دی ما سره د ECG هغه ما سره هاي شوی دی څه چل شوی دی پکې ما سره ST elevation پکې شوی دی ما سره کو acute coronary syndrome چې کم دی دا ما سره دوه راتلی یو ST STEMI چې وته وي ST elevation STEMI په نوم باندې راځي یو نان STEMI نان مطلب ST elevation ما سره نه دی شوی اچھا دا دی به پته څنګه لګوم دا چې کله ته دغه دی ویلی کنه ECG لیډز دی ویلی نو هغه نه تا پته لګي او دا چې کوم انټیریور دی نو هغه کې به ST elevation شوی ما سره ار کیو ویو چې کوم دی په V1 په V4 او په V5 باندې چې کوم دی هغه ما سره الیویټ شوی صحیح ده اچھا دا چې کوم دی دا تاسو یادولم شي او تاسو چې کوم دی په دې باندې پریکټس هم کولی شي دا تاسو د کورس څه دونه نه دا داسې ډیپ پکې مونږه نه ځو مینجمنٹ پسنګه کې ګوره دا اوس دا تاسو مین پوینټ دی ریپرفیوژن تھراپی وداؤٹ ډیلے ریپرفیوژن تھراپی کې بس چل کې پیشنٹ شوڈ بی ریسیو امیڈیٹ اسپرین 325 ملی گرام پیو اورلی بولا سوار کی اسپرین بولا ور کی 325 ملی گرام نارملی اسپرین یا اسپرین چې کم دی ٹھیک دا کنټرول اف کارډیک پین چې کم دی هغه لپاره به مورفین ورکړي ځکه د کارډیک پین د ټون سیویر پین به موږ سره 2.5 نا 10 ملی ګرام IV کې ولا مورفین ورکول شي د ډرګ چوائس and may be repeated ensure adequate pain relief or the pain relief د لپاره ته دا ځان ته یاد ساته دلما څه ورکړي دلما نارکوټکس ورکړي نارکوټکس موږ ویډیو نان موږ سره چې کوم دا پین کیلر دی او نارکوټک پین کیلر دی دا نارکوټک پین کې مطلب ته تبا پین بم والا کیل کوي او د دې سیډیټیو کنډیشن ته هم ما سره دی صحیح ده oxygen بہت introduce کی should be administered 2 to 5 liter per minute for at least 2 to 3 hours دا ولی oxygen و تمام ولی لگو چې cardiac کم ورک لوډ دی چې هغه په کم شي څه کم شي cardiac ورک لوډ په دمانی کم شي صحیح ده nitrates may lessen pain and can given sublingually IV provided that the patient is not hypotensive چې patient ما سره hypotensive condition ته لاندې nitrates پاور کې خودي خبره توخیال کې چې تاسو nitroglyceride یا isosorbide ورکو یا دی ول IV ورکو یا دی ول sublingually ورکو خو بیا بعد بي پي تخیال کې چې دي تا نه چرته لاندې hypotensive ده نه شو ٹھیک ده strategy to limit the infarct size thus infarct size limit کول د لپاره څه ورکول شي چې د وجه ما سره مور ډیمیج کانی بیٹا بلاکر ورکو انجیوټنسن ورکو کنورټینګ انزایم ورکو انجیوټنسن کنورټینګ انزایم انهبیټر چې کوم دي یا IV میټوپرولول ورکو شي 5 ملی ګرام ها ریپډ پرفیوژن تھراپی کې بس ورکه ریپډ پرفیوژن تھراپی از the
cornerstone of current management of STEMI. Rapid perfusion therapy dar STEMI da para lazimi shakal STEMI condition ke rest elevation de pake bia bas chal ke tudi elakayuga laka tudi washa magla sunu in de shaw हाँ दिस जरा जे कम दे प्राइमरी परक्यूटेनियस इंटरवेंशन या एंजियोप्लास्टी चे कम दे या थ्रोम्बोलिसिस आर द मेन रिपरफ्यूजन मॉडलिटी दासरा पारी एंजियोप्लास्टी त पुरन मावेलु चा मेन स्टंट दन नलाट शो मात्र चे कम दे ओपन शी लाइव एक्सरे कीगी और कंट्रास्ट वसरा वर्कड़ी कीगी ठीक था कंट्रास्ट माने अगर स्क्रीन में कट या कंट्रास्ट कम दे के उधरे दोनों अगर तो पता लगी दादा है मात्र सही दिलता मसाला दा ठीक था लगाएंगे थ्रोम्बोलिसिस जे कम थ्रोम्बोलिसिस थ्रोम्बाइड अगर मातुल द पारे जे कम दे थ्रोम्बोलिटिक्स वर्कड़ी कीगी पेशेंट का सही अगर बियल शेर आजू थ्रोम्बोलिसिस था थ्रोम्बोलिसिस के मां जरा सो वर्कड़ी कीगी थ्रोम्बोलिटिक्स वर्कड़ी कीगी थ्रोम्बोलिटिक किसे स्ट्रेप्टोकाइनेज दे या टीपीएच कम दे दा वर्कड़ी कीगी timing of the thrombolysis greatly benefit is achieved with the early thrombolysis da chikam de kolumbi ek na 1.5 hour kita work ka certain pain shuru shevi de aga time ke ठीक da numaz raba se ki mas raba tasta chikam maqasid di aga pure shi aw mas raba chikam di patient taba harm kam shi patient presenting between 12 to 24 hour onset on the pain should be undergo thrombolysis only persisting symptom and the ST segment elevation जो पेशेंट दे 12 न 20 पूरे आगे के चिकम दे पेन पर क्यों मक करेंगे गगरी हाई दी और माजरा मुसलसल अगर सिम्टम द एसटी एलिवेशन अगर ताता शुकीगी तो भी अगर हम तो चिकम दे स्ट्रेप्टोकाइनेज वर्कूरी है एल्डरली पेशेंट दे प्रेजेंटिंग विद इन 12 to 24 hour द 12 न 24 hour पूरे चिकम दे अगर ता द प्रेजेंट शुता था period with the symptom are best managed प्राइमरी PCI परक्यूटेनियस इंटरवेंशन चे कम दे आगा वर्कूरी शिता आगा लपाका टाइम की दा बताता बेस्ट एडवांटेज दर के as thrombolysis has been demonstrated resulting in increased incidence of cardiac rupture पता चिकम टाइम दा स्ट्रेप्टोकाइनेज ता वर्कूल या चिकम दे थ्रोम्बोलाइसिस दे को पता पेशेंट द पेन सेट ना बारा दे मैं बिया चिकम दे मासा द कार्डियक रप्चर खतरा पकी ज्यादा है सही दा ताजू complication of thrombolysis complication माजरा से चल की दीशी bleeding is seen in up to 10% of the patient 10% of the patient के माजरा से चल की bleeding start की दीशी वो लेकिन माजरा thrombolysis thromboid को माजरा नहीं जुड़ी streptokinase में reversed by tranexamic acid उसको माजरा streptokinase तो वो जो bleeding start से भी बोले सवार के tranexamic acid injection form के राजी 10 milligram per kg slow infusion बागता start की सही था hypotension due to the infusion of the is common with SK hypotension master normally occur की streptokinase दा वजह treatment चे कम दे consist of placing the patient in supine position patient को supine position के वजह and slow stopping the infusion until the blood pressure rise और आगे पूरे बार streptokinase का infusion बन के पमाज़ाबे की या बे बन के जो सो पूरे blood pressure वापस पल देता रहूँगा ठीक था एलर्जिक रिएक्शन मासर की दीशी करेंगे नाजिया वोमिटिंग या चे कम दे एनाफिलेक्सिस मासर की दीशी एनाफिलेक्टिक शॉक को हाइड्रोकॉर्टिसोन वर्का और क्लोरोपेरेनामीन 10 मिलीग्राम IV वर्का इंट्राक्रैनियल हेमोरेज 0.3% पेशेंट के चे कम दे मासरा आकर की दीशी सही था and treated with streptokinase streptokinase सर ट्रीट और 0.6% चे कम दे आगे के रिवर्स ट्रांसक्रिप्टेज चे कम एंजाइम के आगे बाकी मासरा दवा की रोजी सिस्टमिक एम्बोलाइजेशन मासरा की में ऑकर फ्रॉम द लाइसिस ऑफ द थ्रोम्बस चे कम थ्रोम्बस ते आगे मासरा माशियो सिस्टमिक एम्बोलाई जुड़ी गई सिस्टमिक एम्बोलाई चे टोल बॉडी के भी आगे सर्कुलेट की गई ताबी